गौरेति च सहनं नवमं सिद्धिदात्रे च नवदुर्गा प्रकीर्तिता भूतान्येतानि नामानि ब्रह्मणे महात्मना अग्निना दह्यमानस्तो शत्रुमध्ये गतोरणे विषमे दुर्गमे चैव भयात् शरणं गताः न तेषां जायते किञ्चित् शोकसङ्कटे आपदं तस्य पश्यामि शोकदुःखभयं नहि यैस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषां दुर्भिर्नजायते ये त्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे नानसंशयः वेदसंस्थातु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्री गजसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना लक्ष्मी पर्वासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंससमारूढा सर्वाभरणभूषिता इत्येतावादरः सर्वा सर्वयोगसमन्विताः नानाभरणशोभाढ्या नानारत्नोपशोभिताः दृश्यन्ते रथमारूढा देव्यः क्रोधसमाकुलाः शक्तं चक्रं गदां शक्तिं हरं च मुसलायुधं कीटकण्ठोपनिश्चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शार्ङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धारयन्त्यायुधानेतं देवानां जयिताय वै नमस्तेऽस्तु महारौद्रे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिने त्राहि मां देवि दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनि प्राच्यां रक्षतु मामैत्रे आग्नेयामग्निदेवता दक्षिणे मधुवाराहि नैऋत्यां खड्गधारिणि प्रतीच्यां वारुणे रक्षेत् वायव्यां मृगवा